अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दुबई से घरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे सुने हमार कहल संग जाई शहर ई राजा सुने हमार कहल संग जाई शहर रोज माई के दर्शन करे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे। आईना दुबई से घरे अकेला के जाई बाजार पूजा के सामान भइल नइखे जोगार ए जी हम बानी अकेला के जाई बाजार पूजा के सामान भइल नइखे जोगार अब देखी के मनवा डरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे। माई के पूजन असो नवरात्र करे के बासैया मन बुझत नहीं के बात संगे मिल के कइल जाई माई के पूजन असो नवरात्र करे के बासैया मन संगे चले माई के आरती कहरे असो के नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे असो के नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे। फिरोज के घरे बैठे काला सा सोया लागल बा हमरो इहे लालसा ए जिसना झलू फिरोज के घरे बैठे काला सा सोया लागल बा हमरो इहे लालसा माई के धर कंधन जब ध्यान धरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे असके नवरात्र में रजऊ आईना दुबई से घरे।